आउ तब हमरे मन आगे बढ़ब और जानब कि कैसन जानकारी रौर मन ले लानल जाए है। एखन हमरे मन देखब कृषि अभियंत्रण, खेती बाड़ी से जुड़ल कोनो विशेष गोठ मन है सके जाने के रौरे मन के जरूरी आहे। तो इके हमरे मन एक एक करके देखब। पहिला है खेत कर आखिरी जोतेक और फसिल कर बुनेक दर में ढाल के काटते रहेक चाहिए। दोसर है भूक्षरण के रोके लगिन ढलुआ भूमि में आयर बनाए के खेती करे चाहिए। तीसर है ऊपरे कर भूमि में फर वाला गछ और बाकियों गछ मन के लगाते रहे चाहिए। चौथा है खेत के प्रति कहियो ना छोड़े, जोत देले बरखा कर जे पानी है वो बहेक रुकी और माटी कर जे जल धारण क्षमता है जे शक्ति है वो बढ़ जाई। पांचवा है खरपतवार कर नियंत्रणों ले बेस तरी जोते और दर में बुने जरूरी है। यदि रोरे मन दर में बुनब खरपतवार कर नियंत्रण सहजे कर सकब। छठा है बारिश कर पानी के छोटका छोटका पोखरा बनाए के जमा कर के रखें और पटायक में उके प्रयोग करें। सातवां है दलहनी या की तेलहनी फसिल अधिका लगा देख चाहिए। इकर में पटायक कर कम जरूरत पड़ेल और जितना पानी कर जरूरत है उतने भूमि में देले फसिल बढ़िया हो जाए। आठवां है समुचित उपज लगिन जल छाजन कर एगो इकाई माइन के खेती करे चाहिए। नवा है हेठे बटक भूमि में काचा कुइया कर मदद से गरम कला में सब्जी कर बेस से खेती करल जा सकेल या कि फिर अधिका आमदनी देवैया दोसर फसिल मन के लगाल जा सकेल। दसवां है बेस्तरी जोतेक लगिन पशु चालित बिरसा रिजर हर कर और मोल्ड बर्ड हर कर प्रयोग करें। 11 है खेत कर पहिल जुताई मोल्ड बर्ड हल से करले बेस रही, इहर से माटी पलट जाल और हानि करैया चाहे कि उर्वरा शक्ति के जे नाश करेल वो पिलवा मन बाहरे आ जायल। 12 है कम कचिया लगाए के बेस खेती लगिन छोटका छोटका कृषि यंत्र कर प्रयोग करे चाहिए। 13 है फसिल कटाई ले रीपर कर व्यवहार करें जे 3.5 अश्वशक्ति इंजन से चलेल। इकर से हरेक दिन करीब 1.5 हेक्टर धान और गहूम कर कटनी कर सकेल। 14 है पाकल फसिल मन के बेरा रहते है काट दले बेस रही, यदि अधिका दिन तक उके खेत में छोड़ देवब तो दाना भर के लागी। दौरी खेदेक लगिन छोटका मशीन मन कर प्रयोग कर ले बेस रही, इकर में किसान मन कर कम खर्चा लागी। पांचवा है असौनी और भंडारण वैज्ञानिक विधि से कर ले बेस रही, प्राथमिक संस्करण कर बादे उपज के पेठिया में बेचे ताकि रोरे के उकर से बगरा लाभ भेटाए। अब कृषि यंत्र आजकल कर जे खेती है भाई पारंपरिक तरीका से तो होल, लेकिन किसान मन आजकल आधुनिक कृषि यंत्र कर प्रयोग करें। इकर से समय कर बचत है और फसिल कर बढ़वाइर बढ़िया होल। तो देखब कि कौन कौन यंत्र है, उकर उपयोगिता का है और उकर कार्य क्षमता कैसन है। इकर अनुसार रोरे आपन खेत में ओहे मशीन कर, ओहे तकनीक कर, ओहे कृषि यंत्र कर प्रयोग करके अपन फसिल कर उपजा के बढ़ा सकेल। तो चलो ध्यान से ई गोइठ के सुनो। मोल्ड बर्ड हर, इकर उपयोगिता है खेत कर पहिल जुताई इकरे से करे चाहिए और कार्य क्षमता है 40 से 50 डिसमिल में ये अपन काम के कर के दिखाई देल। दोसर है बिरसा रिजर हर, इकर से खेत कर जुताई करल, इकर से खेत कर जुताई करल जायल, कादो करल जायल और बाकी काम मन में भी इकर प्रयोग होयल। इकरो कार्य क्षमता जे है 40 से 50 डिसमिल में प्रतिदिन कर हिसाब से होयल। तीसर है डिस्क हैरो, तीसर है इकर काम जुताई कर पाछे माटी के भुरभुरा करे के लगिन करल जायल। इकर कार्य क्षमता 1.5 से 2 एकड़ प्रतिदिन होयल। अगला है करहा, इकर काम है जुताई कर पाछे खेत मन के सम करे के लगिन और इकर कार्य क्षमता इकर काम कर अनुसार कम बेसी हो सकेल। अगला है बिरसा बिहीन सह माइंद ड्रिल, दरमन में बिहीन कर बुने और माइंद के डाले लगिन ई मशीन कर प्रयोग करल जायल। इकर कार्य क्षमता 50 डिशमिल प्रतिदिन कर हिसाब से होयल। अगला है deep ferro cedar, इकर प्रयोग शुष्क भूमि कर खेती में गहरा बुनेक लगिन करल जाए और एकर कार्य क्षमता है 50 डिसमिल प्रतिदिन कर हिसाब से। रोटरी डिबलर डिबलिंग विधि से बिहिन बुनेक लगिन एकर प्रयोग होल और एकर कार्य क्षमता है 1 से 1.5 एकड़ प्रतिदिन कर हिसाब से। ड्राई लैंड सी एकर प्रयोग बिहिन के धैर्य धैर्य बुनेक लगिन करल जाए। अगला है नवीन डिबलर, एकर प्रयोग बिहिन के हिल में बुनेक लगिन होल। आगे है फर्टिलाइजर कम सीड ब्रॉडकास्टर, एकर प्रयोग खेत मन में बिहिन और माइंद छिड़के लगिन करल जाए। आगे है ग्रबर, एकर प्रयोग देखू काले होल छोट और कम गहरा जैर वाला खरपतवार के बेरा रहते निस्कैक लगिन ये बहुत बढ़िया मशीन है। एकर प्रयोग करके रोरे बहुत कम समय में अपन खेत कर खरपतवार के निस्का सकेल। डच हो खेत मन में नाली बनाए, आयर बनाए और फसल मन कर निकाई गुड़ाई करेक लगिन एकर उपयोग होल। व्हील हो टाण भूमि में फसल कर निकौनी करेक लगिन ये यंत्र बहुत बढ़िया है। ड्राई लैंड वीडर टाण भूमि में फसल कर निकौनी करेक लगिन ई ड्राई लैंड वीडर कर प्रयोग किसान मन कर सकें। आखिरी है self propelled vertical conveyor reaper, एकर प्रयोग धान और गहूम कर कटनी बेरा करल जाए। भाई इतना इतना कृषि यंत्र कर जानकारी है नी बढ़िया बात। इमन कर प्रयोग से रोर कर खेती बढ़िया होई, कम समय में हो जाए, समय बाची और उपजो भेटाई।